द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। आषाढ़ वहकारा चिणगाई तीलियूं। सिंधियत भाषा सिंधीअ जे जुनून मूंखे लिखणु सेखारियो। सिंधियत भाषा सिंधीअ जे जुनून मूंखे लिखणु सेखारियो। चवणु न थींदो ग़लति, बणिजी सिंधी ज़िंदगी जीअणु सेखारियो। ॿुधो चवंदा हुआ पुरखा, आहे मिठड़ी सभा जी सवली सिंधी। ॿुधो चवंदा हुआ पुरखा, आहे मिठड़ी सभा जी सवली सिंधी। न बदिली अॼु बि साॻी जीजल ॿोली, वक़्तु आ ॾेखारियो। बदिलियो देश तइलीम समाजी वेस, वेंदे वई बदिली आ लिपि। बदिलियो देश तइलीम समाजी वेस, वेंदे वई बदिली आ लिपि। न बदिलियो न बदिलजंदो सिंधी, करे साबित थियो सोभारो। मल्हायो जलसा झूलण जा, बहिराणो चेटी चंड ते कढी। कॾहिं त जाम छेज मस्तीअ जा, आज़ादु सच लॻे प्यारियो। मल्हायो जलसा झूलण जा, बहिराणो चेटी चंड ते कढी। कॾहिं त जाम छेज मस्तीअ जा, आज़ादु सच लॻे प्यारियो। सिंधियत भाषा सिंधीअ जे जुनून मूंखे लिखणु सेखारियो। चवणु न थींदो ग़लति, बणिजी सिंधी ज़िंदगी जीअणु सेखारियो। बणिजी सिंधी ज़िंदगी जीअणु सेखारियो। मां SP सर, गांधीनगर, कोल्हापुर।